हो, जय जोहार संगवारी हो। मैं ब्रिज प्रजापति, निपोरवा टीवी न्यूज चैनल में आप सबके दांत निपोर के स्वागत करत हूँ। तो आज हमन एक ऐसे वीडियो के बारे में बात करने वाला हन, जो कि सोशल मीडिया में बहुत ही ज्यादा वायरल होथे, बहुत ही ज्यादा वायरल होथे। अरे मैं का बताऊं, इतना ज्यादा वायरल होथे। और ये वीडियो हरे यूपी के लखनऊ के अवध चौराहा, जहाँ एक झन टूरी हा एक झन टूरा ला एकदम उचक उचक के मारत रहिस, कूद कूद के मारत रहिस हे। तो चला हमन अपन न्यूज रिपोर्टर कुमार निपोरवा के साथ जानथन कि वो जगह का हो रहिस हे। तो जय जोहार संगवारी हो, मैं कुमार निपोरवा, निपोरवा टीवी न्यूज चैनल में आप सब झन के दांत निपोर के स्वागत करत हूँ। तो आज हम पहुंच गए हन वायरल गर्ल के घर में। तो चला हमन ओला बुलाथन, ओखर घर से बाहर निकालथन, ओखर से बातचीत करथन कि वो केस ओ दिन ओमा का का चीज हो रहिस हे। कहाँ हस वो नोनी? Viral girl. Niporwa. तई हरस दर्शन प्रिया। दर्शन प्रिया, मैं नामो ल ठीक से नहीं ले आए, प्रियदर्शनी। अच्छा, प्रियदर्शनी जी, तई हरस ना वायरल गर्ल? हाँ, नहीं दिखत का सकल? अच्छा, तो हमन निपोरवा टीवी न्यूज चैनल ले आए हन तोर से बात करे। का बात करबे? वो केस के सिलसिला में। ये ठीक है। हाँ, तो चला बैठ के बातचीत करथन केस के सिलसिला में। तो बतावा दर्शन प्रिया जी। दर्शन प्रिया नाम है, प्रियदर्शनी। अच्छा, प्रियदर्शनी नाम है ना आप मन के? हाँ। तो प्रियदर्शनी जी, हाँ। आखिर वो शाम कन होए का रिहिस हे, जेखर वजह से आप मन वो ड्राइवर ला कूट कूट के पीटे रहा? बतावा कि वो रात कन होए का रिहिस हे, का होए रिहिस हे वो रात कन, होए का रिहिस वो रात कन? बता देबे त तो बताहूँ। देखा संगवारी हो, शर्म के मारे दर्शन प्रिया जी बोल भी नहीं पात। पूरा निपोरवा ती सुन, बतात हूँ मैं। हाँ, बता। ओ दिन का होइस जानथस? मैं रोज की तरह टहले जात हूँ, खाना उना खा के 9:30 बजे। हाँ। त फिर इसने मैं टहले उहले जात हूँ, इसने अपन माहौल उहल देखे ला। त इसने मैं क्रॉसिंग करत रही, जेब्रा क्रॉसिंग। अच्छा, जेब्रा क्रॉसिंग। हाँ। तो वो दिन ना एक झन लड़का इतना स्पीड में भगात रहिस गाड़ी ला, लाल शर्ट वाला हा, इतना स्पीड में, बुलेट असन, और खेच खेच हा गाड़ी धरे रहे। ऐसे का? इतना स्पीड में भगात रहिस हे, का पता। और रेड सिग्नल में नहीं रोकिस हे। रेड सिग्नल रहिस हे? हाँ। ऐसे का? चल। और रोकिस नहीं। तो फिर मोर ऊपर बोथ दिस, सीधा चढ़ा दिस गाड़ी मोर ऊपर। सीधा चढ़ा दिस? सीधा चढ़ा दिस। ऐसे? तो मैं अपन आत्मरक्षा करे बर ओला दू तमाचा मार दे, दू थपरा दे दे, रगड़ दे, हम झींक दे दू थपरा। वो तो बोलत हे ओकर फोन वगैरह भी टूटे रहिस हे। देख, गाड़ी चलात हे, बाइक ला चलात हे, तब का जरूरत है मोबाइल धर के चलाना? सही कहत हव आप मन। घर में रख दे मोबाइल ला, मोबाइल ला घर में रख सकथे ना। हाँ, और रख सकत हे फिर, लेकिन महूँ तो इसने चलात हूँ। तहूँ इसने मत करे, कुछ तहूँ पड़ जी। देखा, आप मन मोर से इसना बात मत करा, नहीं तो पुलिस कोई भी वक्त आपके घर पहुंच सकथे, मैं बतात हूँ आप मन ला। त का जरूरत रहिस गाड़ी में मोबाइल धर के चलाना? अब ओला हमन सिर्फ जान सकथन, लेकिन वीडियो में तो कुछ और ही बतात रहिस दर्शन प्रिया जी कि आप मन ह ओला बहुत ज्यादा मारे ह, घिसला घिसला के मारे ह, खूंद खूंद के मारे ह। ओखर वीडियो ह दिख गिस। अब मोला मारिस हे ना, कोई नहीं देखिस हे। अच्छा, तो आप मन ला भी मारे हो मन ह? ता। ऐसे का? मोला कम से कम 300 आदमी मारे, 300 मीटर ले घिसला घिसला के। 300 मीटर तक घिसला घिसला के मारे? ता। तो आप मन ला मारे, ऐसे तो दिखत नहीं हो आप मन। देखा तो, ये देख, एक न लागे, ये मेर लागे। अतना मारे मोला, का बताऊं मैं। और ओखर वीडियो तो दिख गे। तो 2 साल से मारत हे मोला, घिसला घिसला के। तो वही ड्राइवर ह मारत हे आप मन ला? पूरा जनता मारत हे, पूरा। पूरा सब जनता मारत हे? का? मैं ह थोड़ी मारे हूँ आप मन ला। आप मन तो नहीं मारे है, लेकिन आपे मन सही कोई मारे हो है, कोई तो नहीं जाना भैया, को थप्पड़ दे दिया हो। ऐसे का, का पता। तो देखा संगवारी हो, हमन प्रियदर्शनी जी से बात करेन, तेखर से पता चलिस हे, उखर हिसाब से कि ड्राइवर भी हा ओला घिसला घिसला के मारिस हे, कूट कूट के मारिस हे, खूंद खूंद के मारिस हे, और 300-400 आदमी के साथ ओला 300-400 किलोमीटर तक घिसला घिसला के मारिस हे, जेकर से ओखर माड़ी कोटनी छोला गे रिहिस हे। ऐसे कहना है दर्शन प्रिया जी से। तो चला हमन शहादत अली जी से भी बात करथन कि ओखर क्या कहना है, का दिन होइस ओखर साथ, ओखर पक्ष भी ले लेथन कि वो का कहत हे। तो चला ओखर पास चलथन। तो जय जोहार संगवारी हो, चला हमन बात करथन वो ड्राइवर से, जेला वो मैडम हा कूद कूद के घिसला घिसला के मार रहिस हे। तो हमन ओखर पास पहुंच चुके हन, ओखर से पूछथन कि वास्तव में वो रात में होए का रहिस हे और का होइस ओ वजह से वो मैडम ओला मारत रहिस हे। तो आपे मन ला मारे रहिस वो मैडम कूद कूद के? हाँ, मोही ल मारे रहिस हवय। तो बतावा कि वो शाम कन होए का रहिस हे, जेखर वजह से वो मैडम हा आप मन ला मारत रहिस हे? हाँ, त मैं हा ना कापा साइड ले धान कुटवाए लगे रहे हों, त वापसी आवत रहे हों ओती ले। तहाँ ना अचानक से रेड सिग्नल दिखिस मोला रोड मा, त मैं नियम के पालन करते हुए गाड़ी रोके हंव। एक टूरी अचानक से सामने में आइस, हकमका गिसे, डरा गिसे। फिर वो ह अचानक से आइस गाड़ी तीरा, कॉलर वाला ला पकड़िस, मोर मोबाइल तोड़ दिस हे, फिर मारे लगिस। मैं पूछेंव ओला, "का होगे दीदी, कैसे?" करके। तो फिर कुछ नहीं बतात रहिस हे, कूद कूद के मारे लगिस मोला। तो आप मन के कहे के मतलब है, आप मन ओला ठोके नहीं हो? नहीं, बिल्कुल भी नहीं ठोके हों गा। तो वो जो बोलत हे, वो झूठ बोलत हे एकदम से? बिल्कुल, हमेशा टूरी मन के ही पक्ष लेथे, टूरा मन के कोई सुनवाई नहीं होवय। ये बात बिल्कुल है, वो महिला एकदम साफ झूठ बोलत हे, एकदम जिंदा झूठ बोलत हे। पॉइंट का नोट करे जाए। यहाँ तक कि थाना में मोला लेके गइस हवय, हाँ। तो वहाँ मोर रिपोर्ट नहीं लिखिस, टूरी के रिपोर्ट लिखिस और मोला थाना में बिना खाना वाना दिए 24 घंटा रखे रहिस हवय। हाँ। आप मन के भाई मन ला भी कैद कर दिए रहिस हे। और सुने हों कि आप मन के ट्रैफिक के चालान भी काट दिए गए रहिस हे करके। चालान भी काट दे रहिस हवय और पूरा गाड़ी ला तोड़ वोड़ दे रहिस लड़की ह। नुकसान करीब मोर 60,000 के नुकसान होए हे, भैया के फोन ला तोड़ दिए हे। दिखावा, ये मैं जनता मन ला फोन दिखाना चाहत हूँ कि फोन के हालत का हो चुके हे। तो देखा, ऐसे हो चुके हे फोन के हालत भाई के पास। तो अभी भाई पिछले 3-4 दिन से ना काम में गए हे, ना कुछ ना करे हे। पूरा रोजी रोटी छूट एकर रोजी रोटी चले गए हे। तो अगर आप मन ला सरकार से विनती करे के कोशिश करे या फिर जनता मन से मांगना चाहता, तो का मांगना चाहता अपन जनता से कि आप मन ला का सपोर्ट करे जनता? तो ये वीडियो तो पूरा सब जगह वायरल हो गए हे, तो सब हाँ, ये तो पूरा ऑल इंडिया में वायरल हो चुके हे। तो मोला सिर्फ मोर आत्मसम्मान, सेल्फ रिस्पेक्ट चाही, और जो मोर नुकसान होए हे मोर फोन गाड़ी के, बस ओकर हर्जाना चाही और कुछ नहीं चाही मोला। तो संगवारी हो, हमन ह वायरल गर्ल और ड्राइवर दोनों से बातचीत कर चुके हैं। तो चला हमन ह केस के सही पूछताछ हो सके और जो सही आदमी हे ओला इंसाफ मिल सके, ओकर जानकारी लेहे बर घटना स्थल में पहुंचथन और लोग मन से बातचीत करथन कि वास्तव में वो दिन होए का रहिस हे। काबर के लोगे मन बताही कि होए का चीज रहिस हे। काबर के दोनों हो सकथे लड़ाई झगड़ा में एक दूसरे झूठ बोल सके, तो जनता मन कभी झूठ नहीं बोला। तो चला हमन चलथन घटना स्थल में। तो जय जोहार संगवारी हो, मैं कुमार निपोरवा, निपोर टीवी न्यूज चैनल से आप सबके स्वागत करता हूँ। तो मैं पहुंच चुके हूँ घटना स्थल में। तो चला हमन पूछथन कि घटना स्थल में का हो रहिस हे। तो ये एक झन मिले हे, एकर से पूछथन कि आखिर कल रात कन का हो रहिस हे। तो भाई बता दे, कल रात कन होए का रहिस हे? बताबे यार। रुक, रुक। हाँ। पूछो, निपोरवा का पूछत रहे? त आखिर का हो रहिस हे कल रात कन? का वजह से वो ड्राइवर ला पीटत रहिस हे वो टूरी हा? अरे, कुछ नहीं हो रहिस यार। वो टूरी हा बाहिर डहर मरत रहिस। जल्दी में रहिस हे, वहाँ जाके गाड़ी में हपटा के, बेचारा कुछ गलती नहीं रहिस हे। हाँ, हाँ, अच्छा। मैं वही तीर रहे हूँ। थोड़ा कोशिश भी करे हूँ। अच्छा। नहीं माने टूरी हा, झपा परिस। तो आप मन के कहे के मतलब है कि टूरिया के गलती रहिस हे? हाँ, बिल्कुल रहिस हे। हाँ, रहिस, महूँ देखे हूँ। अरे, गलती है। तो देखा, हमर पहला गवाह कहत हे कि टूरीच के गलती रहिस हे। एकर साथ ही हमन अउ कोकरो से पूछथन कि आखिर गलती रहिस काखर हे। तो संगवारी हो, वो घटना स्थल में मौजूद दूसरा व्यक्ति जेकर पास गैरेज के दुकान है, ओकर से हमन बातचीत करके पूछथन कि आखिर का हो रहिस वो दिन में। तो का हो रहिस भैया वो दिन का? कौन दिन? तो शाम कन जेन दिन वो टूरी मारत रहिस वो ड्राइवर ला। देख भाई, वो दिन वो टूरी हा बाहिर डहर के ओती ले आत रहिस। रोज इसने आते जाते। तो वो टूरी हा आत रहिस तो बेचारा झन ऊपर आत रहिस गा। अच्छा। वो टूरी हा रेड सिग्नल नहीं देखी, सीधा मतलब हरा सिग्नल में घुसर गिस। ऐसे का? और वो टूरी हा पुंजा के बेचारा चार थपड़ा ऊपर थपड़ा चिपकाइस करिस। एकर मतलब, आपके कहे के मतलब है कि वो टूरिया के गलती है? टूरी के गलती ना, पुंजाय नहीं है, पुंजा के मोर को मारे कोन हिसाब ले बता दिया, कुछ नहीं हो। अब बेचारा अतका मारिस, अतका मारिस, ओकर मोबाइल ला तोड़ दिस, ओकर गाड़ी कांच ला तोड़ दे। बेचारा वो उल्टा वाला केस कर दे ओकर ऊपर। अब वो लड़का कुछ हरकत करिस के नहीं के लड़की ऊपर कोई बात बदतमीजी कुछ नहीं करिस? एक थपड़ा नहीं मारे हे, बेचारा हाथ नहीं छोड़े हे। वो सिर्फ अतका बोलत रहिस हे कि लड़की होते तो बताते, लड़का होते तो बताते, इसे करके। तो देखा प्रियदर्शनी जी, हमन घटना स्थल में मौजूद आदमी मन से बहुत ज्यादा पूछताछ करे हन। स्पेशली मैं खुद गए रहे हूँ, अपन खून पसीना एक करके पूछताछ करे हूँ, जेकर से पता चलिस हे कि ओमा ड्राइवर के कोई गलती नहीं रहिस हे, आपे मन के गलती रहिस हे। आपे मन ह ओला उचका उचका के, कूद कूद के, उदक उदक के थप्पड़ मारे ह, और थप्पड़ इतना मारे ह कि गिनती भी नहीं है। अउ ओमे जितना भी मौजूद रहिस हे जनता, ओमन सब आपे के विरोध करत हे अउ कहत हे, वो टूरिये गलत रहिस हे। देख रे बाबू, निपोरवा, मैं ह ओला मारे जरूर हँव, अपन आत्मरक्षा बर मारे हँव। ठीक हे ना, मैं मारे मारे हँव, ओ मोला अतका घिसला घिसला के मारिस हे, झन पूछ। कै झन आदमी रहिस ओमन? मोला लगथे ओकर गैंग में 300 आदमी रहिस हे। तेन अतना मारिस मोला, का मारिस कोनी, हड्डी टूटत ले मारे हे। लेकिन वीडियो में तो मोला 300 आदमी दिखाइये नहीं देत हे। अब ओकर गैंग के मन वीडियो बनाए हे, ओ वीडियो, पूरा वीडियो मांगत हँव मैं ह, पूरा आप सबसे मैं मांगत हँव, पूरा वीडियो देखावा ना। ऐसे? वही भर वीडियो के बर सीन ले लिस हे, हमर सीन लेबे नहीं करिस हे एती बर। तो पूरा वीडियो आना चाहिए। तो प्रियदर्शनी जी, हमारे पास घटना स्थल में मौजूद एक क्लिप हे, जहाँ पर वहाँ पे मौजूद आदमी मन हा बनाए रहिस हे। तो चला हमन वो क्लिप ला देखथन, जेखर से पानी ह पानी अउ दूध ह दूध हो जाही। मोर कहे के मतलब हे दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। तो चला वो वीडियो देखथन संगवारी हो, जेखर से सब कुछ पता चल जाही। कैसे रे भड़ुआ बेर्रा? मैं का करे हूँ हाँ, दीदी? उतर, उतर। अरे मैं कुछ नहीं करे हूँ दीदी, कुछ नहीं होए हे। चल, चल, उतर, उतर। अरे मैं कुछ नहीं करे हूँ दीदी, तो ये मोर फोन हे, 25,000 के फोन हे दीदी, कैसे कर सकती थी? मैं कुछ नहीं हूँ, मैं कुछ नहीं करे हूँ, तो नहीं होते दीदी, कैसे कर सकते हो? मैं कुछ नहीं करे हूँ। मैं कुछ नहीं करे हूँ। मैं कुछ नहीं करे हूँ। 25,000 के फोन, मोर मालिक के फोन ला तोड़ दे हच जबरन के। ये तो नहीं आए। लड़का होते तब बताते हो, पूरा होते तब बताते हो। अरे कुछ नहीं। रुको, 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 ये क्या हुआ? भैया जबरन के मारा थे। मैं कुछ नहीं कर रहा हूँ भाई। क्या हुआ? छोड़ो भाई, छोड़ो। हुआ क्या? बात क्या है? बात क्या है? कुछ नहीं हुआ है सर, अभी जब पूछते इस बोला है, हुआ। तुम्हारी कौन ही चोला आगे मोर? इतना क्या मारा है वो? कितना क्या ठोका है वो? चल तुम्हारी छोड़ मैं। इधर आते तो लहो, तो का बेर्रा? उधर बोला। छोड़ मैं। नहीं हो तो जबरन के। हाँ, मोर पूछे है। नहीं, मोर मारी कोनी चोला आगे। कहाँ? कुछ नहीं, नहीं, तो छोड़ मैं। जबरन वाला। ये तो अन्याय। तो प्रियदर्शनी जी, हम वीडियो ला साफ साफ देखे हन अउ जनता भी देखिस हे, एखर से साफ साफ पता चलत हे कि ड्राइवर ह आपके ऊपर हाथ तक नहीं लगाए हे, यहाँ तक कि वो आप मन ला अपशब्द भी नहीं बोले हे। आपे मन ह ओला मरीज करत हव, मरीज करत हव, अउ आपे मन ह ओकर ऊपर झपाए हव जबरदस्ती के। हाँ, झपाए नहीं हव। त? मैं मांगत हव, ओखरे गैंग के आदमी मन पूरा वीडियो बनाए हे, मैं सब वीडियो मांगत हव, पूरा एक एक ठी कैमरा में सब ला दिखाते, सब कैमरा ला दिखा बोलना होगा। तो आप मन ला मार पड़े, ओकरो वीडियो हवे? तो मोला मारे ओ वीडियो कहाँ, चल मोला चाहिए, मोला बतावा। मोला मारे 300 मीटर घिसला घिसला के, इतना मारे हे मोला, मोर मारी कानी टूटत ले मारे हे, तेला तो मोर नखे मन उखड़ गे हे देती भर के। वो तो दिखाई देथे उखड़े के नहीं करके। हाँ, तो ओकरो वीडियो मांगा, सब वीडियो मोला चाहिए। ऐसे का? हाँ। एखर मतलब आप मन ला वो अपन करम में अभी भी पछतावा नहीं है। आप, मैं आत्मरक्षा बर मारे हँव मैं। चल निकल, खेबड़ी से सकल की, पतली गली से निकल, फुर्सत से निकल, पतली रोड से निकल। कालिया डान के टूरिया मैं यहाँ। ओहू मारहूँ को कैब दा तो हाथ कर दो, हाथ तोरो होश मारहूँ। अच्छा सुन, मैं उहाँ ड्राइवर नो हँव, निपोरवा न्यूज के रिपोर्टर हँव। दांत ल निपोर के ऐसे मारहूँ नहीं कि धरती चाट रेंगबे। अब तो अपन खेबड़ी सकल के। अपन दादा बताहूँ बेर्रा। चल जा निकल हमर स्टूडियो ले। तो जय जोहार संगवारी हो, हमन ये वीडियो ला वो वायरल वीडियो के वजह से बनाए हन, जो कि पिछले एक डेढ़ हफ्ता से लगातार वायरल होत हे। ओखर से साफ साफ पता चलत हे कि लड़की के गलती हे, लेकिन सिर्फ एक लड़की होए के वजह से ओखर खिलाफ सख्त कानून नहीं ले जात हे। तो संगवारी हो, आप मन ला का लगथे कि वो लड़की ला कौन सा सजा मिलना चाहिए ओखर करम के? आप मन कमेंट बॉक्स में बताहा कि वो लड़की ला आखिर कौन सा सजा मिलना चाहिए ओखर करम के हिसाब से। और ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो के लिए हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दे। धन्यवाद। अपन लड़की ला बोलथस बेर्रा।